तो गाइस, कल व्लॉग कर दिया था वहीं पे एंड, तो आज का व्लॉग फिर जहाँ से मैंने बंद किया था, वो वहीं से दोबारा से शुरू कर रही हूँ। तो बच्चे हो गए स्कूल के लिए तैयार। राम राम जी आप सारे ने। उधर डोलू भी तैयार हो गया और इधर इसके पापा नहाने के लिए गए और मैं खाना बना रही हूँ। तो रात मैंने व्लॉग एंड नहीं किया था, बस जितना था उतना ही दिखा के और फिर छोड़ दिया था, क्योंकि कल काम घणा हो गया था तो मैं थक गई थी बहुत ज़्यादा। तो आज बनाऊंगी खाने में बैंगन आलू की सब्जी। तो बैंगन कट कर लिया है और अभी आलू नहीं काटे, आलू काटूंगी। और इधर ये दूध गर्म कर दिया लोटा भर के बच्चों का। रात किसी ने दूध नहीं पिया था। और रखी है रात की सब्जी आलू की, हटिए, ये रखी आलू की सब्जी। तो बच्चा तो खाएगा ही आलू की सब्जी गेला रोटी, और सेक दूंगी इनके दो पराठे। तो ये तो अचार गेला पराठे लेके चले जाएंगे स्कूल में और खा के आलू की सब्जी गेला चले जाएंगे। तो सब्जी बनाऊंगी बाद में, ठीक है। ये देखो, दिखाने लग रही है प्रिया रात की रानी का फूल। तो इसकी खुशबू बहुत अच्छी आती है सच में। तो ये देखो, बताओ किस किस ने देखा है ये फूल। तो चलो मैं कर लूँ इतना काम, झाड़ू मैंने काढ़ दी, मोटा मोटा काम कर दिया। डोलू बाहर काढ़े, गेट पे झाड़ू दिखता होगा आपने, देखो। बच्चा ने छोड़ आई स्कूल, स्कूल ते बच्चा ने छोड़ के आ गई घर। और ईब धोऊंगी इतना सारा बर्तन। सब्जी बना दी, पहला सब्जी कोनी बनाई थी, बच्चा ने ऊँ छोड़ के आ गई थी। अचार गेला ले गए थे बच्चे, तो सब्जी बनाई आज बैंगन आलू की। तो अभी मैं आपने दिखाऊँ, एक बार कैमरा टेकना पड़ेगा, देखो, ठीक है। बैंगन आलू की सब्जी बनाई है। आ गया है दूध वाला, दूध ले लिया और ईब दूध गरम करना है। पहला बर्तन धो लूँ, फिर दूध गरम करूँगी। तो हमारी सब्जी भी बन गई। तो ये लो, आप देख सको सब्जी बनी, सब्जी एकदम बढ़िया बनी है। अच्छा टेस्ट आ रहा है, सब्जी की खुशबू अच्छी आ रही है, सब्जी में तो खुशबू अच्छी आ रही है, तो टेस्ट भी अच्छा ही आवे। तो इसने ढक दां और कर दां गैस बंद। यू आटा लग गया रखा है, यू सिंगाड़े सै जो बालकां ने खाए कोनी, ये खा लांगे एक एक करके। तो सबसे पहले इधर या पपीता रखा है, आज बालकां ते पपीता दूंगी, और या केला रखे। तो केला तो मैं भी खा लूँ एक, मैंने तो खाया कोनी। तो एक केला तो मैं भी खा लूँ, क्योंकि पूजा पाठ तो म्हारी सारी हो ली, तड़के ही तड़के हो ली थी। आ लिया भाई बालकां का दादा। इब रोटी भी पोनी है, पहला रोटी पोऊंगी, बनाऊंगी गेला चाय। और आज करूंगी इस रूम की सफाई। तो ये देखो, ऊपर खंड्या पिंड्या पड़ा सारा सामान। कई कपड़े हो रहे हैं, कई जोड़ी तो मेरे सूट हो रहे हैं, एक, दो और तीन, तीन मेरे सूट हो रहे हैं। ये दोनों नए, या करवे पे पहना था, या कमोई पे पहना था, या भी करवे वाले दिन तड़के पहना था। तो या सारे तो लहंगे इजी में, बाकी के सारे कपड़े धो रखे मैंने। सबसे पहला काढ़ के रखूँगी अंगूठी, चैन, क्योंकि काम करते टाइम इतो तो उड़ जाए, क्योंकि मेरी चैन घणी बड्डी सै, भारी भी है। तो पहले इन्हें निकाल के रख दूँ, सोना घणा महंगा हो रहा है और कोई टूट फूट गई या इधर उधर पड़ गई तो दिक्कत आ जाओगी बहुत ज़्यादा, फिर बनवाई कोनी जाए। ये तो जो बननी थी वा बन गई। फिर भी या मेरी जब चीज़ बनी थी टूम, 35 का रेट था जब बनी थी, 35 के रेट में, फिर भी बन गई थी 35 के रेट में। और इब तो 1,25,000 सोना हो रहा है, तो इब तो कोई बस की बात नहीं बनाना, सपने में भी भूल जाओ सोना तो पहनना और बनवाना। जिनका ज़्यादा ठाडा ब्योंत है, वही बनवा सकें भाई। आपां तो कोनी, क्योंकि अभी बच्चा भी पढ़ै, बच्चा की फीस भी जावै, घर का भी खर्चा, म्हारा तो सारा किम्मे मोल का सै। पाणी तक मोल का, याड़ै तो पाणी भी मोल का लेवां। तो पहले या उतार के मैं टेक दां, फिर रोटी बना लां, बाद दिखाऊंगी। तो खाना बना लिया, मैं भी अपनी रोटी बना के ले आई। तो मैं तो रोटी पे सब्जी रख के ले आई हूँ और ये रोटी खाऊंगी। और इसके दादा की, बालकां के दादा की बना के रोटी मैंने दे दी। तो ठीक है, पहला मैं रोटी खा लूँ, फिर आपसे मिलूँगी, है ना। बच्चियां ने स्कूल ते लेके घर आ गई हूँ और आके मैं बनाने लगी हूँ रोटी। तो बालकां खातर रोटी बनाऊँ, गेला इसके दादा की चाय बनाई है। और या रोटी इतनी कम चुपड़ी है, फिर भी वापिस भेज दी कि ना, मैं कोनी खाता चुपड़ी हुई। और कल रात हलवा खा के आ रहा उड़ै रामफल के, तो जब इसके पापा ने कही, "तू हलवा खा के आया, हलवा में घी तन्ने नहीं सेधता?" तो बोला, "ना, हलवा का घी कोनी सेध्या करता मन्ने, और मन्ने तो रोटियां का घी सेधै थारा।" तो भाई, इसकी जैसी मर्जी होगी, हम तो वैसे ही पकड़ावां रोटी। फिर बाद में न्यू कहोगा कि तमने मेरे ते के दिया, तमने तो सूखी रोटी खवाई। खुद मांगे, चुपड़ी चुपड़ी रोटियां ने वापिस भेजे। ये इसके काम है, इसके दादा के। तो ये सूखी रोटी देवां, देख लो आप भी, ऐसा ऐसा किसका ससुर करया करै, जो म्हारा करया करै, नखड़े बहुत दिखावै। प्रिया, रोटी पकड़ा आ दादा ने। जो बालक से बागबानी करै है ना, बहू बेटा, तो वा करण भी ना देता और फिर भी बुराई करता है। दे आ दादा ने रोटी। एक आधी बुढ़िया की ना ऐसी सी आदत होवै कि जो इसने बहू बेटा अच्छी ते पूछें, बूझ करें, सब कुछ करें, पर वो बुढ़िया नखड़े दिखाया करै घणे। उड़ै दूसरे के मेर करया जा, न्यू करया जा, मैं तेनू बूझां। रात नू कह था, मेरे के रोटियां के तोड़े, मन्ने तो भतेरी रोटी देनी है। फिर देनी है तो फिर अपना खा लिया करो, हमने के मना करी है? न्यू बताओ, हमने के मना कर रखी है कि आप क्यों खा के आते हो, क्यों खा रहे हो? हमने तो रोक्या ही नहीं। हमने कहा, न्यू कह, वा इतनी सुथरी बनावै, वा न्यू बनावै, वा न्यू बनावै। भाई, बनाती होगी अगली सुथरी। हमारे घर में तो जो बने, हम तो जैसे बनावें वैसे आपने दां। हम कौन सी कच्ची बना के दां? घी ला दें तो थारी दिक्कत, ना ला दें तो दिक्कत। हमारी ना समझ में आता। रात फिर तो इसके पापा ने सीधा बोल दिया, "बाबू, मेरे घर पे और मेरे कहन घुड़की मत काढ़्या कर, ना तो तन्ने मेरे ते कुछ कमा के खवा रख्या, ना मेरे ते दे रख्या। मैं बीमार पड़्या था जब तू मन्ने देखण भी ना आया, न्यू कह्या करता हरदम कि म्हारा सासू का तू के लागे म्हारे, म्हारी सासू का म्हारे के लागे, न्यू बोल्या करता। देखण भी ना आया जब तेरा कुछ ना लागता, तन्ने जिसते सारी जिंदगी गधे की ढाळ कमाया और खवाया, उसने तू लात मार के घर ते बाहर काढ़ दिया। जब तू मेरे धोरे आया, इब हम तन्ने राख रहे हैं, ओट रहे हैं और तन्ने सुथरी ढाळ रोटी देण लाग रहे, वो भी तेरे ते खाई कोनी जा रही बाबू।" तो वो तो इतने दिन ते ठीक ठाक चल रहा था, 4-5 महीने हो गए, 5 महीना ते ठीक खावै था रोटी। रात ते रामफल के घरां खा के आया, रामफल ने इसे कान भर रखे, आते ही झगड़ा करण लग गया था, आते ही बोलण लग गया था। तब मैंने तो सीधी कह दी थी, जिसका सिखाया ओड़ आ रहा है ना, या बात उससे के घरां जाके बोलिए, हमारे घरां बोलने की जरूरत नहीं है और ना हमते कुछ कहोगा। तो उन्होंने कहा, "तू अपनी लुगाई ने धमका नहीं सकता, बोल नहीं सकता।" बोला, "मैं लुगाई ने किस बात पे धमकाऊँ? के हलवा में कमी है? हलवा दिखाइए फ्रिज में ते काढ़ के।" न्यू बोला, "या तो ढीला ढीला हलवा बनावै, उसने तो ऐसा टाइट टाइट मोटा मोटा हलवा बना रखा है।" तो देखियो, या तो ठंडा हलवा पकड़ा दिया था। हाँ, या देखियो, हलवा ढीला बन रहा है। देखियो, कड़छी मारे ते भी ना टूटा और इसने कितना टाइट खवावां। देखियो, हलवा कैसा होया करे। और हलवा पर लड़ाई करे न्यू कह, इसने हलवा कोनी बनाना आता, तू अपनी लुगाई ने धमकाता कोनी, इसने धमका, इसने बोल। क्यों भाई, इसका पापा ने बोला, क्यों धमकाऊं मैं इसने? हलवे में के कमी बन रही है जो मैं इसने धमकाऊं अपनी लुगाई ने? उसने ऐसा के बनाया? तूने या बात मेरे ते आके कहवै, तू अपने भाई ने जाके रामफल ने बोलता कि अरे तेरी लुगाई ने हलवा कोनी बनाना है, तू इसने धमका, तन्ने बेरा चल जा, तेरे जाड्डां पर मारेगा रामफल। वैसे मैं या बात कहनी तो कोनी चाहूँ थी ब्लॉग में, पर आवा गुस्सा। तड़के रोटी दी, उसमें ते बाकी की खा ली, एक रोटी तो उड़ै टूक और उड़ै ही छोड़ दी बाहर अमरूद के पेड़ां धोरै लगा दी, उड़ै तो उठा के लाई हूँ रोटी। ना खानी तो सीधी मैं कहता, "बेटी, या रोटी ले जा, बच रही है।" और दिन भी तो रुक्के मार के बोल्या करता, "बेटा, या रोटी बच रही है, मैं कोनी खाता।" तो लेके नहीं आया करते, उठाते नहीं थे। या आज नुआ फका रखी थी रोटी। तो वही तो कह रहे हैं, इसे इसे आग लगानी होया करे और इसे इसे काना के कच्चे होया करे, जो दूसरा की वस्तु नीति करे। तो रामफल की लुगाई सारी जिंदगी कर जाएगी तेरा, कर जाओगी तो करवा ले भाई, हम तो नाटते कोनी और ना हमने गर्ज, और हमारा तो कोई फर्ज भी ना बनता कि जो हम तन तेरा सब कुछ करा, रोटी पानी देना, आपका सब कुछ करा। जिसका फर्ज बनता वो करेगा। हम तो फिर भी शर्मांदे शर्म में तन्ने रोटी दे रहे हैं, ओट रहे हैं, सब कुछ कर रहे हैं। हमारा के करे, हमारा ना कदे सुख में साथ दी तू, ना कदे हमारा दुख में साथ दी। हमारा तो तू भजन मारया कर, मांग्या करता के कोड़बा मरेगा, कोड़बा मरेगा। ये भी तने ना खड़े दिखा रहा है। न्यू हो गया, मैं आड़ा कुत्ते के डारा केला कमरा में पड़ा रहूं। फिर इसकी गेला कौन बतलाओगा? बच्चा सवेरे स्कूल चला जा, इसका पापा गाड़ी पे चला जा, मैं अकेली घर में, मैं वो जाके बोलूंगी इसते। उड़ा तू कमरा में रहा करता था, जब अकेला नहीं पड़ा रहता था, तेरे धोरे और कौन आया करता था उड़े? जब तेरा जी ना लागता तो फिर रामफल की लुगाई धोरे चला जाकर उड़ा बतला लिया कर। जब तू नू कहे मैं अकेला कमरा में पड़ा रहूं, तो अकेले पड़ने की क्या जरूरत है तेरे? तू नू कहे ना, मेरे तो भाई की लुगाई नू है, वो है, वा राखे, मन्ने नू राखे, तो फिर उससे धोरे बतला लिया कर, चला जाया कर। हमने के मना करे रात खा के आया, हमने तो जब भी ना कही क्यों खा के आया, क्यों नहीं खा के आया, ये बात कि तन्ने खाना नहीं चाहिए, हमने तो कुछ नहीं कही। आके उठ तू ये उल्टा भड़का था घर में मारे आके। तो इसे इसे बुड्ढे हो मैं, बुड्ढे की सेवा पानी करो ना, तो बुड्ढे ये तो मारे घर में, क्योंकि इसकी बूझ ज़्यादा अच्छी से हो जाए। इसका पापा नू कहता, ये जो जो करता, जैसा अपने लिए करता, तुम अपने फर्ज ते मत गिरो, तुम अपनी तरफ से मत गिरो और मत तुम कुछ क्या करो। तो इसलिए हमारे ससुर के हमारी तरफ पर ज़्यादा निकल आते हैं आपके इधर, जो नू बोला सब कुछ भला बुरा। ये नू चाहता बस इनके घर में सुख शांति नहीं रहनी चाहिए। वही 24 घंटा लड़ाइयाँ के काम। तो शुक्र गुजार लुगाई कोनी, लोग है। अगर या लुगाई हो किसी की सासू बनता तो इस बहू का तो जीना हराम कर दे, जीण कोनी दे। मन्ने लगा इससे बाबत मेरी सासू मर गई होगी। मन्ने नू तो बेरा नहीं मरी कुकर है बेचारी, क्योंकि मन्ने देखी कोनी। पर ये तो कलेसी दिखे, सपोर्ट ना करता होगा दूसरे आगे भौंकाए में आके, अपनी ने सुनाता होगा, इसलिए बेचारी मर गई होगी। और क्या है? तो चलो, मैं बना के दे दूँ बालका ने, खाने खड़े हैं। तो बता हलवा, हलवा देखो, हलवा तो प्रिया खा भी गई खड़ी खड़ी। हलवा में कमी क्या है? और इससे ज़्यादा के टाइट था ना, इसका पापा जलेबी लाया था कल, इसके पापा ने जलेबी दी तो नू बोल्या, ना रे भाई, मैं तो बुड्ढा आदमी हो रहा हूँ, मैं तो कोनी जलेबी चबाई। जलेबी तो इससे खाई नहीं गई, कहने को जलेबी तो फिर भी नरम हो में, और हलवा इसने इतना हार्ड चाहिए। हाँ, बुड्ढा हो रहा तो बुड्ढे आदमी खाता तो हलवा पतला पतला और बढ़िया रहा है, थोड़ा खाया भी जावा। हाँ, बुड्ढा हो रहा, हलवा तो टाइट मांगा और जलेबी खाई नहीं गई। इसके पापा ने नू भी कही थी, नू ना खाई जा रही, तो एक काम कर बाबू, तब तो दूध दे दूँ एक गिलास, दूध में डुबो डुबो के खा ले, तो अपनी ऐंठ दिखावा। नू बोलो, ना रे भाई, तू ला रहा तो तू ही खा ले अपनी, मैं कोनी खाता जलेबी, मैं तो ना खाई जाए, ना खाता तो फिर भाड़ में जा, मत खा। फिर और क्या करांगे, जैसा या नू कहेगा, मन्ने सूखी रोटी दो तो सूखी देवांगे, अपने आप उभर लेगा तो फिर आप मांगेगा, अपने आप नस ढीली हो लेंगे अपने आप। बोलते हैं ना कि अपने आप अकड़ ढीली हो जाएगी। हम तो क्या करा, हम तो सूखी, हम तो सीधी कह दी इसके पापा ते, हम ना कुछ कहा ना बोला। अगला नू कहोगा मत ते सूखी रोटी दो तो हम सूखी पकड़ा देंगे, नू कहोगा घी ला दे तो घी ला देंगे, दूध मांगा दूध दे देंगे, जो मांगा बस दूध पी जाए, दूध ते खांसी ना होती। क्या ड्रामे। किचन का तो सारा काम कर दिया था, बर्तन भांडे सारे धो दिए। ये देखो, वाइपर पड़ा है इसमें, और सारी किचन साफ कर दी, गैस वगैरह सब पोंछ दी। और इब मैं करूँ इस बेड ने खाली, बेड की सफाई करूँ। इधर डोलू प्रिया करन लाग रहे पढ़ाई, डोलू पढ़ा है, मैंने प्रिया पढ़ा है। और प्रिया, कैसी चल रही है पढ़ाई? बड़ी अच्छी चल रही है। ठीक चल रहा है। किस चीज, कौन सी सब्जेक्ट पढ़ा? संस्कृत। संस्कृत पढ़ा है। के पंडित पढ़ेगी? ब्याह वो पढ़ा करेगी, जाते संस्कृत पढ़ा है। अरे तू के पढ़ा है भाई? मैं साइंस। ये साइंस पढ़ा है भाई, या डॉक्टर बनेगा, वह पंडित बनेगी। या छोरी पंडित बनेगी, ब्याह करवाया करेगी, सबके ब्याह पढ़ेगी। जाते या संस्कृत पढ़े, हवन हुवन करवाया करेगी। और या साइंस पढ़े, या डॉक्टर बनेगा, पुरस्कार बनाया करया करेगा बड़े बड़े। तो आपने दिखा दूँ, ये कपड़े मैंने काढ़ लिए थे भाई, मेरे याद कोनी रही। फिर मेरे एकदम से याद आई, मैं कहा अपने दर्शकों ने दिखा दूँ, पहले अपने फ्रेंडों को दिखा दूँ, यूट्यूब फैमिली को दिखा दूँ कि मैं बेड ने साफ करूँ। तो ये देखो आप, मैंने इतनी सुथरी ढाला ये जचा रखे हैं बेड में, कंबल, रजाई, गदेले सब। तो आपने जुकर मैं बोल्या करती थी ना, कई दिन ते बोलने लाग रही कि म्हारे घर में ना इस परले वाला जो मकान है ना, इसमें से चूहे आ गए, हमारे घर में आ गए। जैसे इसके पापा ने उस मकान की सफाई करवाई, उसमें वो रहता तो कोई नहीं। देख, देख, कितना मोटा गया, ये भगवान, घणा मोटा चूहा गया। अभी अभी इसमें से निकल के, बेड में से निकल के अभी उधर गया है, अलमारी के पीछे। ठीक, तो मैं अपने बोल्या करती थी ना, इसके पापा ने उसकी सफाई करवा दी, उसमें वैसे कोई रहता तो कोनी, उनते मकान मालका ते कह के और उसकी सफाई करवाई। उसमें इतना गंद है, इतना कबाड़ है कि के बताऊँ। जैसे ही उसकी सफाई करी ना, सारे चूहे, कीड़े मकोड़े जो भी सब निकल निकल के भाजे। तो पास में यही मकान है म्हारा, तो सारे म्हारे मकान में आ गए। तो ये देखो बेड की के दिशा बना रखी है आपने, उल्टा कैमरा करके दिखाऊं, बैक कैमरा। देखो चूहे की पोटी, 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 पोटी। इसलिए मैं या बेड ने जरूर खाली करूं और पहले एक बार सारे सामान इसमें ते काढ़ के बाहर, फिर इन्हें खोल के इनकी तह और इन्हें अच्छी से झरका के फिर देखूंगी कौन सी रजाई खराब करी है, के कपड़ा खराब करया, के नहीं करया। ठीक है, तो पहले तो चूहा का रिमांड लेवां, झाड़ू एक और मंगाऊं और फोन करूं बंद, तो उसमें ते काढ़ के चूहा ना मारांगे। लो जी, देख लो, चूहा की पोटी पोटी निकली है सारे घर में, कितनी पोटी पोटी निकली है। पहली बार ही पता चला है। ये देखो। उल्टी आ रही मम्मी। चूहा तो हाथ आया कोनी, निकल के बेड में से एकदम उड़े गया था अलमारी के पाछे। मन्ने अलमारी उड़े करी और मेरे बालकां ने इतने चूहा भगा दिया। तो ये देखो, वो तो शुक्र है मैं ध्यान करती रहूं। और अलमारी के पीछे भी घणा गंद कर रखा है चूहा ने, अभी साफ करूंगी। और बाल का, बाल कितने डरपोक है। और ये देखो, इसके में के घुसया था बेड के, इसमें से घुसा और इसमें से ही निकल के गया है वो। तो या नू बंद कोनी हुआ, कोशिश तो पूरी कर ली बंद करन की, पर होता कोनी। तो ये आड़े आटे में दवाई लगा के रखूंगी, चूहा जब भी घुसेगा, खाओगा तो मरेगा। ठीक है, तो ये देखो, आज मैं सफाई करन लाग रही हूँ। और ये देखो, मेरी चूड़ी चाड़ियां का के हाल बनाया, देखो चूहिया ने। डर लग गया कहीं इसमें चूहिया के बच्चे ना पा जाएं उस दिन की जैसे। देखो, कुछ भी ना छोड़ा, एक भी चूड़ी नहीं छोड़ी इसमें। के हाल बना दिया भाई। चूड़ी भी खा गए। देख लो भाई, देख लो मेरी बहनों, अगर मेरी वीडियो देखो तो तुम ये जरूर देखियो चूहा ने के हाल बनाया। नई नई चूड़ी सब खत्म कर दी। अभी मैं दिखाऊंगी, देखो मेरे गजरिया के के हाल बनाया। फूल भी कुतर दिए मेरे, जूड़ा बनाने की जो पेन होमें फूलों में, या भी खा लिए सारे। देखो, दिखाई दे मैं, सब खा लिया, कोई भी चीज़ नहीं छोड़ी। कितना नुकसान कर दिया, अत्ता हो गया मेरा घणा नुकसान। देख लो आप भी कितने को नुकसान हो रखा है, घणे ते घणा ज़्यादा नुकसान कर दिया। और बाकी का सारा सामान ये कल की बरत वाला याड़े टेक रखा मैंने, उड़े कोनी टेक्या था जाते। वो आधा सामान ऊपर है, ये भी इसने अभी खाली करूँगी, अभी सफाई करूँगी आज पूरी कंप्लीट। और सारा देखो बेड झाड़ दिया भीतर के, और ये भी इसमें गुदड़ी झरका के ने ये सारा सामान काढ़ दिया बाहर खाट पे, छोड़ के दे रहे, ये सब ने झरका के ने फिर जचाऊंगी दोबारा ते, ठीक है। लो जी, देख लो आप भी, देखो भाई मेरी यूट्यूब फैमिली, आप देख लो चूहा ने कितना नुकसान करया है। ये फाड़ दिया, नया खेस था, ये फाड़ दिया देखो। और ये देखो, देखो कति नाश उठा रखा है इसका, तो तीन चार जगह पे पाड़ रखा है। और देखो, मैं ना अपने खेस और जो करिया हो जा दरी, इनके नू गोट भर दिया करूँ, कपड़ा ला दिया करूँ। कपड़ा लाए पाछे ना इसके धागे ना खिंचा करते और ना निकलिया करते और ना जल्दी ते ये पाट्या करता, ठीक है। तो जो कोई भी मेरी वीडियो देख रही है मेरी बहन, न्यू कर लिया करो, खेस के कपड़ा ला दिया करो, खेस हो या दरी। तो ये देखो, दरी के भी मैंने न्यू ला रख्या है थोड़ा। इसते दरी के अगर आप कपड़ा लगाओगे ना तो थोड़ा ज़्यादा लगाना, मेरा तो इसका थोड़ा ही लगाया। दूसरी जो दरी है उनके मैंने ज़्यादा लगा रखा है, एक एक बिलांद चौड़ा, चार चार आंगुल, मतलब इतना चौड़ा तो लगाना चाहिए। इससे क्या होगा, हमारी दरी और ये खेस हैं जो इनके न्यू कर करके तागे खींचे हैं ना, वो कोनी खींचते हैं, ठीक है। तो न्यू कर लिया करो तो थारे खेस, गलेप और या दरी सालों साल चलेंगी, पाटें कोनी। तो मेरे इनमें तो कई साल हो गए, मेरा ब्याह होके आया था ना जब के आ रखे हैं, तो 12 साल हो गए इन्हें, ठीक। तो अभी इसने भी खोल के देख ल्या एक बारी, या तो नहीं काटता भाई। लो जी, एक तो या फाड़ दिया गलीचा, देखो थोड़ा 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 कई जगह काट रख्या छोटा छोटा। तो एक या पाड़ दिया, एक या खेस पाड़ दिया, एक दरी पाड़ दी चूहा ने, और एक गदेला काट दिया। तो चार पांच चीज काट दी भाई, इतना नुकसान कर दिया। कति नया गलेप है ये नीचे बिछाण का, और चूहा ने काट दिया। तो भाई जो जो बहन अपने बेड ने और उसने ना साफ करना चाहती हो तो जरूर से कर लियो, नहीं के बेरा थारे भी नुआ कटे पा जाए। हमने तो बेरा था, कई दिन तो मेरे तो शक हो रहा था, क्योंकि हमारे तो चूहा हुआ साथ वाला मकान जो साफ करवाया ना, तो उसमें तो चूहे इधर आ गए, तो घर में हांडते दिखा, तो मेरे जब शक हो गया, जरूर बेड में बड़ेंगे और सोड़ गदेले की कहीं काट ना दें, तो काट दिए भाई, मेरा शक सही निकला। और ये देख लो कितनी सुथरी ढाल मैंने जचा रखे हैं। या देखो कति थोड़ी जगह में आ जा, मैं न्यू सुथरी ढाल जचा लिया करो। अब इसके ऊपर एक कपड़ा और बिछा दूंगी ताकि ये हमारे गंदे ना हो। और या भी जचा दूं इसके ऊपर। और या गैप बच गया बस, या थोड़ी सी जगह खाली बच गई, ज़्यादा कोनी बची। अगर इसमें मैं पहला रख दूं तो ठीक था, मैं भूल गई, पहले इसे रखा कोनी कि मेरी समझ में नहीं आ रहा, ये इसमें रख दूं। चलो मैं अभी इसमें छोटी फोल्ड में रख दूंगी, छोटी फोल्ड करूंगी, फिर आओगा ये। जचा दिया बेड सुथरी ढाला, देख लो। इब या जो भी, देखो म्हारे बच्चों के। इब इसके अंदर की जो सोड़ गदेले हैं, रजाई वगैरह, कति गंदे कोनी होंगे। जो भी धूल मिट्टी आओगी, वो सब इस चद्दर के ऊपर रह जाओगी। तो बेटा ने सारा काम किया है, आधा काम बेटा ने किया। हाँ, बेटा ने किया है, मम्मी ने तो कुछ नहीं करया। अपनी अपनी तारीफ का खातर सब। बेटी ने ये देखो, बस खाली या पकड़ के खड़ा रहा, उन्होंने कहा, मैंने सारा काम कर दिया। बेटी ने सबसे ज्यादा काम किया है। अच्छा, ये देख लो, एक साइड का इधर नू जचा दिया, दूसरी साइड का नू जचा दिया। तो मैं तो भाई नू अपने कपड़े लत्ते धर के और ऊपर एक तड़े बिछाया करूँ और एक फिर बीच में कपड़े लत्ते रख के फिर सबसे ऊपर बिछा दिया करूँ। तो दो सीट बिछाया करूँ, एक तड़े एक ऊपर। तो तड़े ते भी धूल मिट्टी ना लागे और ऊपर ते भी धूल मिट्टी ना जावा। तो नू करके मेरे कपड़े रहा करें साफ सुथरे। तो नू कर लिया करो, ठीक है। तो ये मैंने या काम कर दिया, ये मैं इसने समेट दूँ सारा सामान, ठीक है। तो घंटे घणे लग जाएंगे, कई देर लग गई, मैंने 1 घंटा सारा लग गया होगा इसमें, क्योंकि धूल मिट्टी भी निकला थोड़ी बहुत, तो या झाड़िया और सारा सामान काढ़िया, फिर टेक्या इसमें, तो नो टाइम लग जाए घणा। तो ईब बज रहा है 7, 7:30, 7:15 बज रहा है। तो इब दादा भी आनम हो रहा बालका का और मैंने खाना बनाना है, तो पहले मैं इसने बंद करके और बस उसने साफ कर दूँ, इतने दादा। गाइस, इतना नुकसान कर दिया मेरे चूहों ने, देख लो। ये देखो, सारी डिब्बियाँ चूड़ी खाली। गाइस, कुछ बुझो मत, अब तो घणा ही नुकसान कर दिया चूहों ने, घणे ते घणा ज्यादा। सारी डिब्बियाँ खाली, सारी चूड़ी इधर खंडी खंडी पड़ी है, देख लो। भी अभी दिक्कत आवे, कित रखा है इतनी सारी चूड़ियां ने। तो गाइस, आज सबसे ज्यादा नुकसान करे है, तो मेरा बहुत दुख हो रहा है, घणा दुख हो रहा है, घणा नुकसान हो रहा है घणा। एक डिब्बी ऐसी नहीं है जो सारी छोड़ दी होगी। मिल के 100 गदेले काट दिए या सब काट दिए। ये सारे फूल खा लिए। देखो, इसमें तो कति थोड़ा सा छोड़ा, या भी सारा खा लिया। देखो, और कई कई पिन तो कति खत्म कर दी। ये देखो, ये दो पिन कति खा लिए तो। भूख ज्यादा लगी थी। या देखो, सारे खा लिए भाई। घणा महंगा आवा, 5-5 रुपये का, 8-8 रुपये का एक एक फूल देवे। 10 रुपया फूल देवे था, बड़ी मुश्किल से कम करवा के लाई थी। मगर एक आधी बार सिंगर समर लिया, देखो जूड़ा, जूड़ा सारा खा लिया, इसमें से आधा कर दिया। यह गजरा था मेरी शादी का, मैं जब आई थी ब्याह करके तब मेरे ये लगा के आई थी, मैं जूड़ा में लगा के आई थी। और आधा गजरा जो लंबी चोटी बनाना है ना, उसमें लंबी चोटी लगा के और उसमें आगे चोटी गेर के और तब मैं आई थी। तो इतनी सुथरी लगा करती, मेरे बाल इतने मोटे थे घने और यार लंबे एकदम, ये तो कुछ भी ना रहे, झड़ गए। बीमार घणी रहूँ, मोती झाड़ा कई बार निकल लिया, न्यू करके तो सब देखती रहेगी, देखती रहेगी मेरे बाला ने। और बाल बड़े सुथरे ले रही है, देखती है। इतना ही मैंने संभाल के रखा था, ये 12 साल से संभाल के रखा था मैंने अपना गजरा। और आज इसका चूहा ने दी एंड कर दिया। ये तो पकाना पड़ेगा कोई काम का कोई। मेरे को दे दो। क्या करेगी बेटी, सब खा लिया, कुछ भी नहीं छूटा। चलो इन्हें बगा ले, या चूड़ी की डिब्बी बच गई से तो। तो गाइस, रात का खाना बन गया और ये मैं ले आऊँ उसके बाद की थाली। तो सब्जी तो कोनी बनी, सब्जी सुबह की रखी थी घणी, तो उससे तो खा लेंगे। देख लो, दूध है, सब्जी है, गुड़ है और ये रोटी है। घी कोनी लगाण दे, घी वापिस लगी और रोटी वापिस भेज दें। तो ये रोटी और ये दादा की थाली। प्रिया दे के आओगी, इब लेके जा। जा। तो ये प्रिया गई अपने दादा ने रोटी देण। ये दे दे। ठीक। तो गाइस, ये ठाकुर जी की आज सब्जी तो सुबह की है, तो सब्जी का भोग नहीं लगाएंगे। गुड़ और घी और रोटी और दूध का ठाकुर जी को भोग लगा के आती है। खाना पीना सबका हो गया और मैं तो दूध गर्म करूँ, आज मैं दूध लूँगी। तो गरम गरम दूध गुड़ गेला पीऊंगी तो थकावट दूर हो जाऊंगी। और डोलू की शक्ल दिखाओ आपने, और मेरी भी देख लो। सही लगा लिए जमा बेटा रे, कैसे लाग रे। डोलू ने देखियो, कत्ती जमाए भूत बन रहा है, देखियो। है। नौकरियां करते थे बचपन में। और बर्तन धो लिए। और मैं आज दादा की थाली भूल गई थी बाहर रखी, और तो ईब उठा के लाए, तो इसने भी धो देंगे दूध पिए पाछे, है ना? इसने भी दूध पिए पाछे धो देंगे। देखो, हमारे बच्चियां ने किस्से किस्से के बालकां ने फ्रूट मिला नहीं करता, और हमारे ने मिलन लाग रहा था ये नु सड़ा में फ्रूट में। बोल बोल के थक गई। इसका पापा भी होता तो डांटेगा जरूर। तो आज इसके पापा तो आए कोनी अभी घर, वह तो गाड़ी लेके जा लिए और मैं इसकी सफाई करने लाग रही थी, तो मैं फिर रोटी बनाने लग गई, ये काम छोड़ के। 9 बज गया और बेबे सो गई, प्रिया सो गई, इधर टीवी चल रहा। तो ये मैं ना दूध पी के ना पहले इसने समेटूंगी सारा सामान ना सकेर के, और फिर बाद में लागूंगी इसमें। तो जितना हो जाएगा उतना कर दूंगी, कोई वो कोनी प्रेशर कि आज होना चाहिए, नहीं तो तड़के कर देंगे। और बच्चा भी तड़के स्कूल जाओगा तो फिर मैं लेट हो जाऊंगी न्यू करके। तो चलो व्लॉग ने भी आज एंड कर दें इब्बे, नहीं तो घणी रात लाग जाएगी। के बेरा, मेरा मूड का कुछ बेरा नहीं, मन्ने नींद आ जाओगी तो मैं ये बस खाली इसे इसने उठा के सो भी जाऊँ, और के बेरा मैं रात के 3 बजे उठ के काम भी लाग जाऊँ। अगर उठाएंगी 6 बजे और मेरी याद रहेगी तो मैं ज़रूर वीडियो बना दूँगी। तो ठीक है, आज के ब्लॉग को करते हैं यहीं पे एंड। तो फिर मिलेंगे एक और नए ब्लॉग के साथ। तब तक तम राखियो अपने अपने पूरे परिवार का ख्याल। मेरे पूरे परिवार की तरफ से आप सबने प्यार भरी राम राम। वीडियो को लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल को सब्सक्राइब कर दियो, नहीं करया हो तो, और कर रख्या उनका बहुत बहुत धन्यवाद। तो जरूर से सपोर्ट करियो, ठीक है। तो एंड बाय बाय।